श्री राम भैया। पी के चार चोर खूब हुक्का खोलले बनिया के घर मुक्का तपुक्का फार के रोवे बनिया को तबुना। गुरुजी बतौली हैं माटी के घर है तो रमो से आदमी छेद कर दे ईटवा का कस से छेद होला निकाल लेना खोद के। अरे आजकल पत्थरे का आदमी छेद करते हैं ईटवा कौन बात। खाली माटिए के रम्मा से छेदाई छेदे वाला मटिए के ना कुछ को भले वो सोच बना के गइल बा कि हमके छेदे के बा तो छेदी। पी के चार चोर खूब हुक्का खोलले बनिया के घर मुक्का पुक्का फार के रो में बनिया का तबनार। चार गो चोर चरल हो चोरी करे सिवान में जाके खूब गांजा कदम लगौलो विचार बनौलो आज बनिया के घरे मुक्का खोली आज बनिया का चोरी हुई। रात भइल जाके घर का पिछवाड़े से सेन काट लोग देहल ई चारों चोर सेन काट के आपस में बतियावत होन कौन जाई कौन निकाली कौन चोराई। बनियाइन का नींद खुलल ह बनिया भैया का मलकिन जब जगली ह शंका हो गई कि हमार घर में चोरी हुई चोर सेन काट दिले हम का करी कि हमार जानो बचे हमार धनो बचे या धर्मो बचे। उ घरवा में बैठल सगरी अनहार क के अलग अली रोवे। गीत के भाव बा लोग कहेला नवा 9 दिन पुरान 100 दिन दशा 10 आ चलन 40 के कहता हो कि नेचर और सिग्नेचर बदलेला ना बदल जाता है। अंगुरिया में जब चोट लग जाई तो सिग्नेचर बदल जाई आए दिल एक बार टूटी तो नेचर बदल जाई बदली। वो पूछा था कहले भैया का अरे हमारी बलमू तो हमारी बलमू रात काहे न अइला हमारी बलमू अच्छा तो सब एक ही खानी बा केहू धोती पहले बा केहू जींस पहले बा केहू पैजामा पहले बा केहू घरे घूमा था बे के देख लेला हो ओ एकर मतलब नजर का तेज हुआ सब एक खानी ना हो भैया लोग कहेला 5 अंगुरी बराबर ना हो अच्छा जब ये रोवे लगली है बनिया भैया का मलकिन तो वही में एगो चोर के तनी दया आ गई उ धो के हाथ छाती पर आ कहता ओ का भगवान के बजर गिरौले बड़ा रोक दिला चोरी बाद में होई पहले से पूछल जाओ कि के का भइल काहे रोवत हिय तो बाहरवा से चोरवा पूछत बका अरे पूछेला चोरवा भौजी कहवा दर दिया दुल्हनिया समझ गई कि बस कर यही से हमार काम बने वाला हो ई लागता कि चोर कम लड़चुआ ज्यादा हो
यही से हमार धान आ धर्म बची। तो उ दुल्हनिया कहतिया कि सुनो, अरे धनिया कहे कि भीतरिया दर्द बा, आ बसल परदेस निरा मोही मरद बा। अरे तो चढ़ली जवनिया के होता बरबदिया, पूछेला चोरवा भौजी कहवा दर्दिया। अच्छा बताओ का तो हमके तकलीफ बा। ये दुल्हन कहती है कि सुनी, मर्द गौना करा के लेके आइल परदेसी हो गई, आज ले न खबर लिहलस आ न हमार दुख जाने के कोशिश कैलस। हम बड़ा परेशान बानी, कौनो भेटा जात जवन हमार दुख जानत, एक धारो करे कान्हे पर हम मुड़ी धो के रो लेते। तो वही मैं एगो सोचा था कि हम वहीं जैती, हमारी ये कान्ही पर मुड़ी धो के रो ले, तनी हमार काम हो कुछ हो जाई। आई हो रो ले, देखो हो भैया कहल जाला कि लालच बुरी। ई कहता कि तब बतावा हम आई का नहीं कहला खबरदार। कह जाने कहला 4 जाने, तो कहला कि 4 जाने हुआ जा। तो 4 जाने में हमार हाल चालू है पूछी, जवन सबसे बरियार मर्द होई, जवने के कपारे पर बार होई, जेवन बड़े बड़े मोछ रखले होई, जेवन का ऐठाइल रान होई, उहे आई तो वही के बताई। ई अपने में चारों चोर कन्फर्म कइल चाहत माना कि कौन बरियार ह। तो ई आपस में लड़त न सब। आ दुल्हनिया बोलावतिया कहत का बा, पुरान गीत पुरान भीत पुरान रीत, पुरान गीत आज भी ओ सही जवान बा जैसन उ मार्केट में आई रहल। दुल्हन कहले बिया, अरे बुहरिया चलू मेलावा में ए राजा जी हो, अरे बुहरिया चलू मेलावा में सैया ना भेटाई हो, बुहरिया चलो मेलावा में। मनावा हमारी हो पटनिया को चढ़िया, जे बरियार होके आवे ई चारों आपस में लड़े लगलो स, खाली लड़े लगलो स ना, ई मार करे लगलो स, पटकी का पटका करे लगलो स कि कैसे के बरियार है, जे बरियार है उहे जाई। हम बरियार बानी लड़े चारों आपस में, लड़े चारों आपस में हो, लड़े चारों आपस में। चढ़ी गई मेलहन ऊपर, चढ़ी गई मेलहन ऊपर, तीनहुन के मार हो पटनिया को चढ़िया, मनवा मारी हो पटनिया को चढ़िया। पराया धन अब पराई स्त्री। सुना, ई मार लालच में 3 ठौरन के मार के बेहोश कर देहलस। अपने खड़ा हो गई आ कहता कि ए भौजी 3 जानी के ढेर कर दिले, हम जीत गईली। कहला तुहार नाम, कहला कि हमार नाम मेलहना हो। कहला कि वाह वाह रे मेलहन, आवा मुड़ी पेश दिला जौन सेन कटले रहल, आ मुड़ी पेश के
सड़क के जाके ओकरे घरे में गिर गई। अरे वाह उठ के मेलना चोर ताकता मार अन्हारे अन्हार हो। तो देखा कहल जाला कि अपने घर का कोना कोना पता होला आ दूसरा के घरे चल जाइबा दुआरे पर पहुंचत पहुंचत में जो लाइट कट गई तो आँख एक बाएग वही जब मुना जाई। मेलना चोर हेलल जरूर घरवा में अन्हार बा लौकत कुछ नहीं खे आँख मुनले हो आ टोवत जाता कहाँ बाड़ू के हर बाड़ू हो बाबू तनी एक बार औरी रो पटानी पर बैठल बड़ी भौजाई रो ताड़ी आ जब रोवली हो तो रोवाई सुन के मेलना चोर पहुंच गई वही पटानी के लगे पकड़ के पटान छलांग मरला जाके वही पटानी पर बैठ गई। आंख मुनले हो के हर बाड़ू आके बनिया भैया का मेहरारू लगे खड़ा बाड़ी कहली घबरा मत सही जगह पे आइल बड़ो तोरे लग में हई ई खड़ा बा या बैठल बा आंख मुनले ह एकदम खुश ह मारे के गुदगुदी हो तो नौ मन कीड़ा करे छाती पर काटा तना स ई पूछा था मेलना चोर ओ भौजी से कि काहे बोलवलू ह बताव टेरी के भाव लगल। और बड़का भैया जियनपुर के धरती से डॉक्टर राम प्रवेश अरे चटनिया का चटईबू भौजी अरे चटनिया का चटईबू चटनिया का चटईबू भौजी मेलना को की देखो चढ़ी अली पटनिया आ गई नी बोला काहे खाती बोलौले बाड़ू बनिया भैया का मेहरारू हो भैया चलहा का मेहरारू खड़ा भइल ई आँख मुनले है बैठल ह मेलना चोर पूछत ह कि का बोलौले बाड़ू कैसन चटनी ह कैसन पूरी पाके वाला ह कुछ बताओ हमरे मन में बड़ा गुदगुदी होत ह आइल खड़ा भइल बतावत बा के कि देखा ए बबुआ यही हमरे एड़ी से लेके आ कपारे ले मैं दुखे दुख जितना तो के पार लगे हर घला बड़ा तो से उम्मीद है यौरी घुसकल जाता आँख मुनले है लौकत कुछ नहीं खे घुसकत घुसकत एकदम सट गई आ जब एकदम सट गई है तब बनिया भैया का मेहरारू देखो खूब सजगरे अरे वाह वाह एकदम सावधानी बरत के अपना के सुरक्षित राख के उठौली है भैया एगो लात आ ताव के लात वही जब मुँहे पर मरली मेलना चोर की तब मेलना चोर वही पटानी से कहाँ गिरल नीचे नीचमा माटी का कुंडा रहल वही मां गुड़ रहल वही माटी का कुंडा पर जब गिरल है कुंडा जब फूटल है मेलना चोर का दही पर भर दही गुड़े गुड़ उतर गई पटानी से आ पटनिया से जब उतर के गई है एगो डंडा उठौले है तब मेलना चोर के बुझा गई कि हम गलती कैले हैं आज हमार जान बची ना लागल हम मेहरारू वही घर में मारे मेलना चोर अपन इज्जत बचावे खातिर एगो बात कहे लगल गीत के भाव बदल गई बड़ा पहले हो गई ताई हल कोनो भौजाई कहेगा चूसता चूसता हो देवरा चूसता हो देवरा चूसता होठवा कललिया कुमार देवरा चूसता होठवा कललिया कुमार मेलना चोर उठाई के गुड़वा आ चाटता आ जब गुड़ लगल देही पर का उठा के चटला ह तब मीठ लागल ह ऊपर से ही मारत बा मेलना चोर कहत का बा लागता हो मीठी लागता हो मीठी लागता
ई मेलना चोर घर में बोला था कि भौजी बड़ा तोर सामान मीठ बारो बड़ा नीक बा ई बतावल लइके चाहत कि हम मरा तनी ताकि तीनों चोरवा बाहरवा जवन बाड़न जन यहाँ से तो हमार बेइज्जती होई आपन इज्जत बचावता आ कहता कि एकदम न मिठवा राहे तो बस करो का करबू खिया के मुआ देबू ये तीनों चोरवा अपने आप के कोसत न सा या कहत न सा तीनों सोचे कि मेलना लेत बाटे माजा उनके का मालूम घर में कवन बाटे साजा भागेला हो उठ के भागेला हो उठ के भागेला भौजी बका सीधे मोर जान उठ के भागेला बनाई बनाई हो भैया मेलना चोर को वही घर में मरल मन बनियाई मेलना चोर हे करवट होत बा हो करवट होत बा मेलना चोर से कह तरी बनिया भैया का मेहरारू जे हल्ला कइले तब बुझिए कि सबके जगा दे आ जब सब जाग जाई तब बुझ ले कि तोर का गति हुई चुप्पे रहो मुंह बंद कर ले खबरदार वही घर में मेलना चोर वही मुँहे पर हाथ लगा के आ मम से रोवता उ कोस के रोऊ नहीं खे पावत चिल्लाऊ नहीं खे पावत सोचत है कि हाय रे हमार किस्मत का सोचली का हो गई ए भैया किस्मत में लिखल बा लेढ़ा कहाँ से मिली पेड़ा ई तब फेड़ा खाए गई लहल बनाई बनाई मरलस घर का पिछवाड़े ले गई कहल कि हाय दुआर देख हाथ जोड़ल कहल कि दुआर में दिखाओ दुआर ना लौकता नरी छौले है कॉलेज के सुना केवाड़ी खोल देता नी आ भाग जाए घर का पिछवाड़े में जान बचा लो नहीं तो जो हल्ला कैनी तो खैरियत नहीं खे बिहान ला से मिली कहलक कुछ ना बोलो बस तू रास्ता दिखा दो लेके गई घर का पिछवाड़े का केवाड़ी खोल के मेलना चोर के भगा दिहलस मेलना चोर भागे लगल ई भागता यही तो लेवनिया जाके फिर लागल रोवे जहाँ तीनों चोर बना सा रो के अब वो तीनों चोरवन से कहत बा अल्लाह के लाइन बा अरे गहना कपेटिया उहे पराई लेके मेलना बाबू चोरी रतिया मेरे बाबू हमनी संगे घात कैला मेलना बैमा झाड़ी में छिप के मेलना सुने सबरी बतिया बाबू अरे पवल जाई मेलना को तो मारल जाई जाई के रोवे लगली तीनों चोर पूछा तड़ सब का रो तड़ू अब तो सगरी मजा ओके दे देलू हम हन के हन काई नौटंकी कैले बड़ू
रोवतिया या रो के तीनों चोरन से कहतिया कि जवन तू बुझता रहू हमके महसूसे नहीं खे भई आ जवन हमके महसूस भइल बा तू बुझी नहीं खा पावा। ई तीनों चोर पूछत तरह से कि तू का कहल चाहता रू। रोवतिया या रो के कहतिया कि तू हम लोगन का संगतिया जवन चोर मेलना रहल हमार तिजोरी तोड़ दिहलस, अलमारी तोड़ दिहलस, बक्सा का ताला तोड़ के जतनी गहना गुड़िया रहल सब बांध के लेके भाग गई। घर का पिछवाड़े केवाड़ी केवाड़ी के भी तोड़ दिहलस। ए भैया जब ये तीनों चोर सुनल तो ये तीनों एक दूसरे के तकतन कहो औ तो कहत रहल कि बड़ा मीठ बा बड़ा मीठ बा। रोवतिया ए बबुआ ये नहीं खजाना जान पौले उ तू लोगन के खाली गुमरा कैलस आ हमार सोना चांदी लूट के लेके निकल गई। गुस्सा में तीनों चोर लाल हो गई हो भैया। मारल जाई मेलना चोर के जहाँ पावल जाई। आज मेलना चोर का आखिरी दिन हुई, आखिरी रात हुई। साथ में रह करके साला गद्दारी कर दिया। ए भैया ये तीनों चोर मेलना चोर के पोकियावत हुए आगे आगे भागती पीछे पीछे रुक जो ई तो ये चाहत बा कि नहने के हाथे उमरा जाओ एक पंक्ति काज हो जाओ हम बचू जाई। तीनों चोर पकियावत गईलन। गौवा से बहरे नहर झुंटा लागल ह ओई झुंटवा में मेलना चोर जाके बैठ गई। गनगन गनगन कांपत बा हो भैया। सोचत बा अपने करम के कोसत बा कि कहाँ से कहाँ हम ओकरा चक्कर में पड़ी गईली। हई दिन हमके देखे के पड़ता तजे हर आदमी रात बिरात का भागेलन और दू चार गो कुकुरो जाला सन। कुकुर के संगे कुकुर भी जाला। अभी तीनों चोर पकियावत हुआ। दुई गो कुकुर गौवा में से निकल के हो पीछे हाउ हाउ करत पहुंच गईलन। ई तक खोजते हुआ दोनों कुकुरा खोज निकल मेलना चोर के सुंगत पहुंच गईला। वही नहीं खोजत हुआ तब ले खोज लिहल सा। मेलना चोर जब कुकुरन के देखला हाथ लगौले बा मुँहे पर ममस रोवता। ये कहता हे भगवान हाई कुकुर न जाने पावे कि हम यही झुंटा में बानी, नहीं तो हमार भेद खुल जाई। आखिरी भाव हो खड़ी। धीरे धीरे कोहे मेलना तराब आटगो अचाट कुकुर भाई राब हमके जानी काटगो। तीनों चोर तो ना पहुँच पुगल। हई दोनों कुकुरा पहुँच गईलों से मेलना चोर के जाके लगलों से सूंघे। ओई झूठा में पसर के ही सुत गईल। सांस एकदम रोकले ह हिलत डोलत नहीं खे कि जो हिल गईली। जे हिलत त्यों कटिया सा आ जब कटिया सा तब बुझ कि हमार गति का हुई। ई कहता मन में रोवता कहता कि चाटल सा सारे बाकी हमके कटी ह समझ। अच्छा तो वो कुकुर गुड़ जब पा गई सा तो नीमन से चाटत न सा कब मुँह चाटो सा कब हाथ चाटो सा। जहर जहर गुड़वा ढेर लागल है तनी मने दोनों मिल के चाटो सा। चाटत चाटत तो पैंट कुर्ता पकड़ के खींचत खींचत झुंटा में से बहरे कर दिया सा। ये तीनों चोरन का नजर गईल ह। ई देख के हंसत न सा। कैसे पड़ गई मेलहन वो कुकुरन के पाले खींच खाची कुकुरा कैला मेलहना के खाले। देखले तीनों चोर हंस मार के ठहाका हो अचाट कुकुर भाई राम हमके जानी काटा हो।
चोर पहुंच गई ना, देख के मेलना चोर के लगल हंसे, अरे मर्दे हाँ तो बुझाता कि तू वही में डुबकी मार के आइल बड़ा, ई कुल लगौले का हुआ। रोवता मेलना चोर, जानिए जब गईला सा तो बढ़िया से जाना सके हमार का गति भइल बा। ई कहता ना सकी गति नहीं खींचा जाने आई औलियावा जवन सोनवा चनिया लेके आइल बड़ा, हमहनों के दो, हमहन का हिस्सा होला, चारों जानी मिल के सेन कटली जा, आय अकेले तू ही ले बहित। मेलना चोर रोवत हाथ जोड़ के, कैसन सोना या कैसन चानी, ई तीनों चोर कहे भूलवाओ मत, कहाँ गठरी फेंकले हुए, सही सही बताओ नहीं पीट के उलाट दिहल जाई। ए भैया खोल के सैट निकाल के मेलना चोर अब हे पीठ देखावता, तुहन का पीठ के उलट बस, एको खलड़ा बाकी ना बा, जवन खलड़ा तुहन उलट बस। जब तीनों चोर देखल मेलना चोर का पीठ हो भैया, ऊ मोटे मोटे गोहे पड़ल बे डंडा के, पूछे लगवा से का हो ई कैसन, इतना बड़ किरौना कहाँ रहल कि रेंग दिहलस, कहता कि किरौना ना रेंगले, अरे गोन्ना दूसर के ना रेंगले। मेलना चोर रोवता, बतावे लगल सगरी बात, जज्जस मारे इज्जत बचावे खाती हम तत्तस कहीं बड़ा मीठ बड़ा मीठ। वाह वाह, बड़ा मर्यादित आदमी रहला। ई कहत न से मर्दे हम जानी जा खूब मजा लेत रह। अरे वाह, आई तुहार गति। मेलना चोर के उठाई के लेके जाइल चाहत हुआ, तीनों चोर हाथ जोड़, मेलना चोर तू हाँ लोग का रास्ता अलग, हमार रास्ता अलग, आज के बाद हम चोरी करे ना जाई। तीनों चोरन का संग छोड़ के मेलना चोर धर्म का रास्ता अपना लिहलस, बैराग जगल मन में भक्ति का भाव। एगो बात कहता मेलना चोर, अरे डहरिया बतवले जा, डहरिया बतवले जा, गुरु हमारी भूलली, डहरिया बतवले जा, आखिरी भाव। गुरु गणेश राम लाल गुणकारी, राम कवि चंद्रिका के सींचे फुलवारी, ये जगह पर आहे लोगन के बीच में, ये खाली हमार ना है, सबका मन बा।